और का पोजीशन हन बेसे बेस पीछे बटे डांस हो रहा है। सबसे पहले होली कर बहुत सारा शुभकामना। बासी होली लेकिन ताजा होली का जतरा पहली बार है हमरे का बरतुआ गांव में। हमके पता चला कि पहला पहला बार लगा था दादा मन, तो हम सोच रही जाए पड़े कम से कम जतरा हिट करे लागे। अगले साल से तो पूरा पूरा हमरे बॉलीवुड के कलाकारों का बोला एक प्लान है का भैया, लेकिन नागपुरी बोले के चाहिए का। ठीक है, बहुत बढ़िया व्यवस्था है। और हमरे कर ऑर्गेनाइजर मिस्टर सुनील मामा जी कर बहुत बहुत धन्यवाद, जेकर सौजन्य से रौरे मन कर गाँव में आके मौका मिलक से। लेकिन बहुत सारा शुभ कामना है, बहुत सारा धन्यवाद है। आप प्रोग्राम फर्स्ट टाइम में इतना ज़्यादा कैमरा मैन नहीं, सब चांस में रथी। ठीक है, बढ़िया से एकदम बरतुआ का नाम आवे के चाहिए, बढ़िया से एकदम फोटो फाटा के साथ दादा उनकर फोटो वोटो भी आना चाहिए, थोड़ा घुमा घुमा के कैमरा मैन वाला ले के है नहीं। ठीक है, नाचने वाले वाह क्या बात है। चलो ठीक है, बहुत बहुत धन्यवाद तमाम गणेशपुर नहीं गणेशपुर तमाम सब दादा मन के बहुत बहुत धन्यवाद। सबके happy Holi, happy Sarhul, happy Deepawali और हैप्पी फूली। चलिए धन्यवाद, बहुत जरूरी है। चलिए ठीक है, धन्यवाद, बहुत बहुत शुक्रिया, बहुत बहुत धन्यवाद। हो तानिक साथ देवा के ताली मार के, हाँ वाह क्या बात है। सब हमारे लंका लुचा भैया भाई मन छोटका छोटका करिया करिया छवा मन के बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया। चलिए ओ ओ हो हो अरे होली मिलन जतर में मिल जलिया में सोना होली मिलन, अरे राजा होली मिलन जतर में। क्या बात है, बड़ा सुधार है भैया सिंघम 2। अरे होली मिलन मेला में मिल जलिया में सोना होली मिलन, हरे राजा होली मिलन जतरा में मिल जलिया में सोना